हेलो फ्रेंड्स, पूरा बिहार यूपी और पूरा हिंदुस्तान के लोग के हमरा तरफ से प्यार भरा नमस्कार स्वीकार करम जा। फ्रेंड्स आज के हमनी के रेसिपी बा ओट्स के खीर। ई ओट्स के खीर हम बनेले बानी छोटा बच्चा लोग के लिए। फ्रेंड्स जब बच्चा 6 महीना के हो जाला ओकरा बाद हमनी के उनकरा खातिर सॉलिड फूड बनाए के होखेला, तो एकरा में ओट्स के खीर चाहे ओट्स के खिचड़ी रवा सबनी के जरूर से शामिल करी। ये बच्चा लोग के लिए हेल्थ के लिए बहुत बढ़िया बा। ओट्स में भरपूर मात्रा में पोटेशियम होखेला, मैग्नीशियम होखेला, कैल्शियम बहुत ज़्यादा होखेला। फ्रेंड्स सबसे बड़ा बात बा कि ओट्स में बहुत ज़्यादा फाइबर के मात्रा होखेला। अब फाइबर पेट के साफ रखेला। अक्सर देखल जाला कि 1 साल के जब बच्चा होखेलन लोग, चाहे जो बच्चा के बाहर के दूध हमनी के देला जा, वो बच्चा लोग के अक्सर देखल गई बा कि कब्ज के कॉन्स्टिपेशन के प्रॉब्लम हो जाएला। ओकरा में अगर हमनी के ओट्स के रेसिपी ओट्स के खीर बना के देम जा तो बहुत बढ़िया वर्क करेला। कॉन्स्टिपेशन से बच्चा लोग के दूर रखेला। एकरा के हमनी के जरूर से शामिल करल जाएला तो बहुत बढ़िया होखेला। फ्रेंड्स तो मनीषा भोजपुरिया के घर गृहस्थी चैनल में रवा सबनी के स्वागत बा। फ्रेंड्स चैनल के सब्सक्राइब कर लेम ई रिक्वेस्ट बा, और बगल में बेल बटन जो बा ऊपर वाला बेल आइकन के टच करम, जेकरा से आवे वाला नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन रवा सबनी के मिलते रही। फ्रेंड्स हम हैजा बनाओ तनी 3 बच्चा लोग के लिए ओट्स। हैजा हमरा लेवे के बा 2 कटोरी दूध, तो 2 बाउल हमनी के मिल्क लेवे के बा। है देखी 2 बाउल मिल्क ले बानी। एकरा के अच्छी तरह से हमनी के एक उबाल आवे देवे के बा। तो दूध जब एक बार बढ़िया से उबल जाई, है देखी दूध हमनी के एकदम बढ़िया से उबल गई बा कढ़ाई में। अब एकरा अंदर डाले के बा आधा कटोरी ओट्स हम डालत तनी। हैजा लिखल बा हाफ कटोरी। तो ई 3 बच्चा लोग के लिए बा, तो ई हिसाब से रवा सबनी के एक बच्चा बा तो उस हिसाब से, 2 बा तो उस हिसाब से, क्वांटिटी बच्चा लोग के हिसाब से उनकर उम्र के हिसाब से रखे के बा। ओट्स के दूध में डाले के बाद हमनी के लगातार एकरा फिर चलावे के बाद, अगर हमनी के थोड़ा देर एकरा के छोड़ देम और थोड़ा भी हमनी के माइंड डाइवर्ट हो जाई तो एकदम ई जल जाई। ओट्स बहुत जल्दी चिपकेला पेंदी में, तो ये बात के हमनी के बहुत ज़्यादा ध्यान रखे के बाद। फ्रेंड्स ओट्स बहुत ज़्यादा एकदम फटाफट से बन जावे वाला रेसिपी बा, तो ज़रूर से एकरा के ट्राई करी जा। अगर बच्चा 6 महीना के हो गई बारन तो उनकरा खातिर ओट्स रवा सबनी के हल्का सा कढ़ाई में सूखा रोस्ट करे के बाद, सेक लेवे के बाद, एकदम ड्राई रोस्ट करे के बाद, बिल्कुल घी ऑयल नहीं डाले के रोस्ट करे के बाद ओकरा के पीस के रख ली। और झटपट से इस तरह से ओट्स के खीर रवा सबनी के भी बच्चा के बना के दे सकीला जा। फ्रेंड्स 6 से लेकर के 8-9 महीना तक के बच्चा लोग के लिए ओट्स रवा सबनी के पीस के ही बनावे के बा। वैसे तो ओट्स में बहुत ज़्यादा चिकनापन होखेला और बहुत जल्दी बच्चा निगल लेवेला, कोई तकलीफ ना आएला। फिर भी पीसल होखी तो बच्चा लोग के लिए बहुत ज़्यादा आराम होखेला। है देखी अगर छोटा बच्चा बा इस तरह से थोड़ा सा लिक्विड फॉर्म में रवा सबनी के रखे के बा, पर हम एकरा के थोड़ा सा और गाढ़ा होके देम तो रवा सबनी खातिर भी बहुत बढ़िया होखेला टेस्ट। खास करके छोटा बच्चा के जो माँ बारी लोग जो अगर रवा सबनी के ओट्स बनाओ तो नहीं तो अपना खातिर भी ज़रूर से बनाई। बहुत ज़्यादा फायदा करेला। अपन बच्चा के साथ साथ अपन हेल्थ के भी, अपन सेहत के भी ख्याल रखी। फ्रेंड्स है देखिए लगभग एकदम बढ़िया हमनी के ओट्स के खीर बन के रेडी हो गई बा, एकदम परफेक्ट हो गई बा। अब हम एकरा के सर्विंग बाउल में ले लें। तो है देखिए फ्रेंड्स हमारे 3 बच्चा खातिर एकदम बढ़िया ओट्स बन के हैजा रेडी हो गई बा। फ्रेंड्स ओट्स में बहुत ज़्यादा चीनी की ज़रूरत ना होखेला, काहे कि दूध हल्का सा गाढ़ा होखे के बाद ये ऐसे भी थोड़ा मीठा हो जाएला। तो बच्चा के टेस्ट के हिसाब से ही हमनी के चीनी के ऐड करे के बाद, जैसा कि रवा सबनी के देखनी है जा। छोटा बच्चा से लेकर के हर उम्र खातिर ओट्स बहुत बढ़िया होखेला। तो ये ओट्स के खीर के बिल्कुल सही कंसिस्टेंसी रहे जैसन कि रवा सबनी के देखनी है जा। अगर रवा सबनी के चाहम तो एकरा के थोड़ा सा दूध डाल के ढीला कर सकीला जा। ये बहुत इजी और क्विक रेसिपी बा छोटा बच्चा लोग के लिए, तो एकरा जरूर से बनाइम जा। फ्रेंड्स कैसन लगला हमरा के कमेंट करके जरूर से बताइम जा।
फ्रेंड्स, मनीषा भोजपुरिया के घर गृहस्थी चैनल के जरूर से सब्सक्राइब करके बेल बटन के टच कर देम, जेकरा से हम कोई भी वीडियो अपन चैनल में डालम तो रउआ सबनी के नोटिफिकेशन ओकर जरूर से आई। फ्रेंड्स, तो फिर से मिलम कोई नया वीडियो में, तब तक खातिर नमस्कार, अपन ख्याल रखम जा। जय हिंद, टेक केयर, बाय बाय।